देखी पारंपरिक गीत जौन होला ऐसे हमारे लगातार प्रोग्राम की वजह से गला भी खराब बा। अगर कुछ भी गलती हुई तो माफी चाहो। रउआ सभी पारंपरिक में सुनले हो खब जा देवी गीत हमनी की हम माताएं बहने लोग बहुत गावे ला। शादी ब्याह हो के कौन हो के पहले मैया के गीत गवा लो। आई शुरुआत कर जाओ। अरे पनवानिया मैया पातर बाड़ी अढ़ौलिया से सुकावार। देवी मैया के रूप हर एक औरत हर एक नारी हो खेली। हमनियों के हर जगह जहाँ प्रोग्राम देवे जाइला जो तो सब लोग ये कहला कि साक्षात सरस्वती के रूप बाड़ू लोग। तो आई हमनी के फिलहाल हेमा पांडे ऑफिशियल से तीनों बहन की आवाज में पारंपरिक गीत आई रहे कि डोली चढ़ी चलल बाड़ी मैया भवानी धीरे धीरे लइहाए कहाँ। डोली चढ़ी चलल बाड़ी मैया भवानी धीरे धीरे लइहाए कहाँ। अरे पनवानिया मैया पाथर बाड़ी अढ़ौलिया से सुकावा। अरे पनवानिया मैया पाथर बाड़ी अढ़ौलिया से सुकावा। डोली चढ़ी चलल बाड़ी मैया दूधवा करा चढ़े माई के दुआरे। जाके लवांग पे हो खुश महातारी। दूधवा करा चढ़े माई के दुआरे। जाके लवांग पे हो खुश सातुरे बहिनिया के अलख जगाई भर दिहिया चारा हमार। थोड़ा सा धीरे रखिएगा। हर एक माताएं बहने जब माता रानी के मंदिर में जाला लोग तो सुहाग के और अपन आचरा भरे के आशीर्वाद मांगे ला लोग। तो देखिए यह भक्त देवी मैया के मंदिर में जाके कहा तारी सातुरे बहिनिया के दूधवा करा